पहिले 1 मिनट में जवन बात हम रउआ लोग के बतावे जातानी उ सुन के रउआ के रूह कांप जाई। इ कहानी कोनो बनावटी किस्सा ना ह बल्कि एकदम सच्ची घटना पर आधारित बा जवन एगो नेशनल हाईवे के किनारे सुनसान गांव रहे ओकरा में घटल रहे। सुन ली, अगर रउआ रात के ठीक 12 बजे कौनो सुनसान सड़क से अकेले जात बानी त रास्ता में कौनो हालत में मत रुकब। चाहे केहू कतनो पुकारे, चाहे केहू मदद खातिर कितनो रोवी, बस गाड़ी के एक्सीलेटर दबा दी। काहे कि उ रास्ता पर आज भी जौन आत्मा भटकतिया वो अपन शिकार खोजतिया। आज के 10 मिनट के कहानी रउआ लोग के नींद उड़ा दी। आगे के 9 मिनट में हम रउआ के उ दर्द, उ डर और उ आत्मा के पूरा सच बताई जवन सुन के रउआ के रग रग सिहर उठी, दिल मजबूत करके बैठी। काहे कि इ कहानी खाली सुनल ना जाला, इ डर के महसूस कइल जाला। बात बस साल 2018 के जाड़ा के दिन रहे आ चारों ओर घनघोर कोहरा छाइल रहे, जैसे हर समय जाड़ा में छाइल रहेला। हमारे एगो दोस्त रहे जेकर नाम रहे प्रकाश। प्रकाश कोलकाता से अपन घर के गाड़ी से लौटत रहे, ओकर पर्सनल गाड़ी रहे। रात के करीब 1:15 बजत रहे। रास्ता एकदम सुनसान रहे, रास्ता पर केहू लौकते ना रहे। गाड़ी के हेडलाइट जितना दूर तक जात रहे उतना दूर तक खाली धुंध आ कोहरा नजर आवत रहे। प्रकाश के गाड़ी में गाना बाजत रहे। अचानक रेडियो से अजीब तरह के आवाज आवे लगल, ट्र ट्र बचाव ट्र ट्र। प्रकाश के लागल कि शायद नेटवर्क के समस्या हुई, ऐसे वो ध्यान ना देहलस। बाकी अचानक गाड़ी के हेडलाइट के सामने सड़क के एकदम बीचों बीच एगो औरत खड़ा दिखाई देला। वो औरत सफेद साड़ी में ना रहे, वो फाटल पुरान लाल जोड़ा पहनले रहे, ठीक वैसने जैसे नौकी दुल्हनिया पहरे लीसन। प्रकाश तुरंत ब्रेक मरलस, गाड़ी झटका खा के रुक गई। प्रकाश के कहनाम रहे कि कोहरा के चलते वो औरत के चेहरा साफ ना दिखाई देते रहे। अब कोहरा रहे और एकदम से गाड़ी में रुकी तो आदमी के हड़बड़ाहट में क्योंकि चेहरा सच में ना दिखाई देला। वो अपन दोनों हाथ से चेहरा ढकले रहे, एकदम कि केहू के दिखाई ही मत देवे, और ढक के चेहरा वो रोवत रहे। ओकर रोवे के आवाज इतना डरावना रहे कि सीधा कलेजा चीर देत रहे और रूह कांप जात रहे। प्रकाश धीरे से गाड़ी के शीशा नीचे कैलस आ पूछलस, का भइल बहिन, ए रात में यहाँ काहे खड़ा बालू, कहीं जाए के बा का? बाकी औरत कौनो जवाब ना दिहलस। वो धीरे धीरे अपन हाथ चेहरा से हटावतिया। जैसे ही प्रकाश ओकर चेहरा देखलस ओकर सांस अटक गई। ओकर आंख के जगह पर खाली दुगो काला गड्ढा रहे और वो गड्ढा से खून बहत रहे। ओकर होठ ऐसन मुस्कुरात रहे जैसे आखिरकार ओकर शिकार मिल गई होके। प्रकाश के हाथ पांव कांपे लागल। वो बिना देर कैले गाड़ी के बैक गियर में डलस आ तेजी से गाड़ी घुमा के भागे लागल। गाड़ी के रफ्तार 80 से 100 किलोमीटर प्रति घंटा तक पहुंच गई। जब प्रकाश पीछे वाला शीशा में देखलस तो ओकर दिमाग सुन पड़ गई। काहे कि वो औरत गाड़ी के पीछे दौड़त ना रहे, वो हवा में उड़त उड़त गाड़ी के बराबर में आ गई रहे और हवा में उड़त रहे और मुस्कुरात रहे। ओकर दोनों पैर उल्टा रहे, जिसे सब कोई कहेला वही तरह उहो बतेगा। प्रकाश डर के मारे हनुमान चालीसा लागल पड़ल, भूत पिशाच से निकट नहीं। जैसे ही वो चालीसा पढ़े लागल गाड़ी के दोनों ओर के शीशा पर जोर जोर से खुरचे के आवाज आवे लागल, चिर चिर। ऐसा लागे लागल जैसे केहू बाहर से अपन नाखून शीशा में खुरचत होके। फिर एगो भारी डरावना आवाज सुनाई पड़ा, कहाँ भागो, हमरा के छोड़ के कहाँ भागो। वो आवाज ऐसा रहे जैसे कोनो गहरा कुआं के भीतर से आवत होके। जब कुआं गड्ढा रहेला ओकरा में आवाज आप बाहर से मारे ना तो अलग ही टाइप का एकदम डरावना वैसने आवाज रहे। प्रकाश कैसे तैसे करके गाड़ी चलावत एगो गांव के लगे बनल हनुमान जी के मंदिर तक पहुंच गई। वो गाड़ी रुकलस आ चिल्लावत चिल्लावत बेहोश हो गई। इतना चिल्लात रहे, इतना डर रहे ओकर अंदर। तो गाड़ी रुकलस, मंदिर लगल तो गाड़ी रुक देलस आ मंदिर के अंदर लागल भागे चिल्ला के। इतना सहम गए, इतना डर गए काहे कि अकेले रहे और साफ मंदिर के आगे जाके बेहोश पड़ गई। भोर में जब गांव के लोग एकरा के होश में लिया तब प्रकाश पूरा घटना बताई। तब गांव के एगो बूढ़ आदमी कहले, बाबू तोहरा ऊपर हनुमान जी की कृपा रहे। आज से ठीक 2 साल पहले एहिजे एगो टवेरा गाड़ी से नौकी बिहाइल दुल्हन के भयानक एक्सीडेंट भइल रहे। ओकर ससुराल वाला इतना हरामी रहन कि लोग ओकरा के सड़क
सड़क पर छोड़ के भाग गई और तड़प तड़प के वही मर गई रहे। वही दिन से ओकर आत्मा इस सड़क पर भटकत बा। जे भी अकेले ए रास्ता से गुजरेला उ ओकरा आंख निकाल लेवेले, काहे कि उ जानत रहे कि हम अगर आंख निकाल ले तो इनकरा लौकी ना, ये खुदे कहीं ना कहीं जाके मर लियन, फिर ये हमार शिकार हो जिहन। और खास बात एगो आदमी संगे नइखे घटना घटल, ई कई जाना संगे घटना घटल बा। जे भी उस सुनसान सड़क पर रात के जात रहे ओकरा संगे घटत रहे। बाबा कलन के एगो साइकिल वाला संगे ऐसने घटना घटल रहे। ई बात सुन के प्रकाश के तेज बुखार आ गई। वो घटना के याद करके आज भी वो कांप उठेला। कहल जाला कि आजो रात के 12 बजे के बाद उस सड़क पर अजीब घटना ही घटेला। जे भी अकेले जाला ओकरा संगे घटबे करे। आजो लोग वो रास्ता पर अकेले जाए से डरा ले। अगर कार भी बिया, आज ड्राइवर बा, चाहे जे आगे बैठल बा, वो चलता और शीशा में ताकता तो ओकरा पीछे जरूर एगो औरत खड़ा लौकेले। केहू ध्यान देला, अगर केहू टोक देला तो ओकरा साथ पीछे पीछे उड़ा जाले। तो रउआ लोग ए पर का सोचतानी? ई रहे उस साच घटना पर घटित जवन बतावल जाला कि हर भूत के कहानी बनावटी ना रहेला। कुछ आत्मा आजो अपन दर्द अब बदला खातिर भटकत बिया। उ चाहत या कि हम अपन बदला ले, और बदला ऐसन हो जाला कि उ देखे ले ना कि सामने वाला कितना बढ़िया बालन कितना खराब बालन। उ बस चाहेले कि हम अपन बदला ले। अगर रउआ लोगन के ई कहानी पसंद आइल होखे और रउआ चाहत बानी कि हम ऐसने और भोजपुरी साँच भूतिया कहानी लेके आई तो वीडियो के लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब जरूर करो। और एगो बात, अगर रउआ सबके पास कोनो ऐसने घटना बा या आपके दोस्त संगे घटल होके या आप लोग संगे घटल होके तो हम नीचे जीमेल देतनी, ओकरा पर जरूर भेज देब और हम ही सुनाइब। और डेली के रात 8 बजे हम कहानी लेके आईना, एक दिन बीच डाल के। तो कैसा लागल है कहानी जरूर बताइब। और एक चीज, अगला बेर जब रात में सुनसान सड़क पर निकली तब पीछे मुड़ के मत देखी। नमस्ते।